डॉक्टर हरिगोविंद राय, केंद्रीय प्रवक्ता प्रगतिशील भोजपुरी समाज। सब भोजपुरिया भैया बहन लोग के हाथ जोड़ के नमस्कार करतनी। हमनी के जौन देश बा कृषि प्रधान देश बा। ये सबके के मालूम बा कि कृषि प्रधान देश है। या 70 से 75% कृषि पर आधारित जौन भी काम हो रहल बा, किसान बाण। किसान जब कृषि प्रधान देश बा तो किसान खातिर के सोच काहे नहीं खेरा कती जा के लोग। किसान जब आगे बढ़ी हन तब बहुत बड़ काम हो जाई। हमनी के रोजगार हमनी के मिले लगी यहाँ के लोगन के। तो हम अपन विचार ये देहल चाहता नहीं सोशल मीडिया के माध्यम से कि किसान भाई लोग के प्रेरित कइल जाओ, वो लोग के खूब उत्साहवर्धन कइल जाओ कि रउआ सब जड़ी बूटी की खेती करी। आ जड़ी बूटी की खेती हुई तो जड़ी बूटी आधारित जौन बा उद्योग लागी। आ खूब ये उद्योग के लाभ मिली। जितना औषधि बाड़ी सब काष्ठ औषधि जौन जड़ी बूटी से बने वाली बाड़ी सन, ये अब किसान भाई लोग अगर हमारा देश के किसान लगिहन एकरा के पैदा करे आ एकरा पर आधारित उद्योग लागे लागी तो दवाई निश्चित रूप से सब केहू के सुलभ हो जाई आ सस्ता हो जाई। अगर इनमें उत्साहवर्धन काम कइल जाओ, किसान लोग के अधिक से अधिक जड़ी बूटी उपजावे खातिर के प्रेरित कइल जाओ, उत्साहित कइल जाओ। वर्तमान सरकार अगर एकरा पर ध्यान दी तो आम जनता खातिर कितना लाभ मिली। जड़ी बूटी पर आधारित जब उद्योग लागी जौन किसान लोग पैदा करी तो किसान के भी फायदा हुई। एकरा से रोजगार भी मिली तो एकरा में रोजगार भी बनता, किसान के लाभ भी होता। आम जनता के सुलभ रूप से जड़ी बूटी पर आधारित दवाई भी मिल जाई तो कितना बढ़िया काम बा। तो जड़ी बूटी के अधिक से अधिक उपजावे खातिर के किसान भाई लोग के प्रेरित कइल जाओ। हम अपना वीडियो के माध्यम से, सोशल मीडिया के माध्यम से यह संदेश दिल चाहते नहीं कि किसान समृद्ध हो जास। आज जौन रोजगार आदमी खोजत फिरता है इने ओने, वो एजे मिल जाओ। यही तरह की कृषि पर आधारित अगर उद्योग होखे लगी तो आम जनता के रोजगार मिले लगी। केहू बेरोजगार ना रह जाई। जी जौना लायक बा ओकरा के वो रोजगार मिल जाई। सब केहू के रोजी रोटी चले लगी, सबकर जीवन खुशहाल हो जाई। तो किसान एगो ऐसन हमनी के अभिन्न समाज के अंग बानी वहाँ सब कि वहाँ सबके प्रेरित कइल जाई किसान लोग के। तो कृषि में इतना संपदा हो जाई हमनी के कि जड़ी बूटी से लेके तमाम तरह के अन्न पर आधारित उद्योग, गन्ना पर आधारित उद्योग, बांस पर आधारित उद्योग, जड़ी बूटी पर आधारित उद्योग, ये बहुत फैल जाई जाल की तरह और रोजगार एकदम मिले लगी सबका के। तो ऐसे हम चाहतनी कि ये वीडियो के रवा सब खूब अधिक से अधिक लोग से शेयर करी ताकि सरकार के यहाँ चल जाए, सरकार भी सुनने लगे, किसान लोग के उत्साहित करे लगे, प्रोत्साहित करे लगे। उन के खूब बढ़िया बढ़िया जड़ी बूटी के अनाज के पैदा करे खातिर के उत्साहित करे, सहयोग मिले लगे सरकार के तरफ से। और जगह जगह उद्योग बने लगे कृषि पर आधारित उद्योग। तो कृषि उद्योग हो जाई, कितना खुशी की बात बा। कृषि उद्योग हो जाई तो सब केहू के रोजगार मिल जाई, केहू बेरोजगार ना रह जाई। कितना अच्छा बात बा। जैसे कृषि के उद्योग बनावे खातिर के किसान लोग के समृद्ध करे खातिर के, हर जुआ के रोजगार देवे खातिर के ये योजना बहुत बढ़िया बा। एकरा के खूब ज़्यादा से ज़्यादा शेयर करी रउआ सब, और सरकार तक की बात पहुँच जा।
एकरा पर ध्यान दी सके। अगर सरकार ए पर ध्यान दे दीतिया तो हमनी के केहू जौन बा बेरोजगार ना रह जाई। ये बात बुझाता ना। तो हम लोग सबसे निहोरा करब कि वीडियो के खूब शेयर करी, लाइक करी, सब्सक्राइब करी, खूब भेजी लोगन के यहाँ कि लोग जौन बा सरकार तक की बात पहुँच जाओ कि हमारे किसान लोग समृद्ध हो जाओ, जड़ी बूटी की खेती करे लागो लोग, सबके दवाई सुलभ मिले लागो, जितना कास्ट औषधि बाड़ी सन औषधि सबका खातिर मिले लगे तो कितना बढ़िया बात बा। एकदम सुलभ हो जाई, सस्ता हो जाई, उचित मूल्य पर मिले लागी और रोजगार भी बहुत अच्छा हो जाई। तो जय जय भोजपुरी, घर घर भोजपुरी कार्यक्रम में हम रुआ सबके स्वागत करतनी। ये वीडियो के खूब रुआ सब अधिक से अधिक लोगन के यहाँ शेयर करी। नमस्कार करतनी। जय जय भोजपुरी। प्रगतिशील भोजपुरी समाज जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद।